साउथ अमेरिका नॉर्थ अमेरिका यानी कि न्यू वर्ल्ड चयो वेंदो आहे, डिस्कवर वर्ल्ड बि चयो वेंदो आहे। ओल्ड वर्ल्ड में वरी जेको आहे सो अफ्रीका ऐं एशिया यूरोप अची थो वञे। बहरहाल अलास्का 1867 में अमेरिका वरितो हुयो रशिया खां तक़रीबन 20 मिलियंस में इहो कुझु ईंदो आहे। इन खां अलावा अमेरिका में लैटिन अमेरिका में 21 कंट्रीज़ आहिनि, लैंग्विस्टिक ब्लॉक आहे। इन खां अलावा साउथ अमेरिका में 13 ऐं सेंट्रल अमेरिका में 8 कंट्रीज़ आहिनि। नॉर्थ अमेरिका जे बारे में पढ़ंदासीं। नॉर्थ अमेरिका प्लानेट जो थर्ड लार्जेस्ट कॉन्टिनेंट आहे, जंहिंमें 23 कंट्रीज़ अची था वञनि। डज़न्स पोज़ीशन्स एंड टेरिटरीज़। पोज़ीशन एंड टेरिटरी मुराद इहा आहे त कुझु जज़ीरा आहिनि जेके मुख़्तलिफ़ कंट्रीज़ जिते कब्ज़ो कयो आहे, ख़ासि करे यूरोपियन कंट्रीज़ या USA वारनि या कैनेडा वारनि या वेठा जेके साउथ अमेरिकन कंट्रीज़ आहिनि ब्राज़ील वारा आहिनि। 8 countries are the Caribbean and Central American countries, including Canada, Mexico, United States of America, as well as Greenland, the world's largest island in the America North. ये आहे मैप नॉर्थ अमेरिका के, जेकॾहिं असां डिवाइड कयूं त 3 हिस्सनि में डिवाइड करे सघूं था। पहिरें हिस्से में नॉर्थर्न पार्ट, ॿिए हिस्से में सेंट्रल पार्ट, टे हिस्से में साउदर्न पार्ट। नॉर्थ अमेरिका में जेके ॾिठो वञे त सॼो सॼो कैनेडा आहे। हालांकि अलास्का बि आहे, पर अलास्का पॉलिटिकल हवाले सां USA जो हिसो आहे। ऐं सेंट्रल में USA आहे। तक़रीबन 50 स्टेट्स आहिनि जेके यूनाइटेड स्टेट्स खे ठाहिनि थियूं। हिन खां अलावा मैक्सिको आहे। मैक्सिको कैनेडा ऐं USA जे मुक़ाबले में थोरो पोइते आहे, ग़रीब सॾियो वेंदो आहे। इलाही सारी माइग्रेशन थींदी आहे लीगली इलीगली टुवर्ड्स द USA। हाणे ट्रंप ते हिकिड़ी दीवार बि ठाही आहे मैक्सिको ऐं USA जे विच में। हे आहे फिज़िकल मैप। मुख़्तलिफ़ माउंटेन्स आहिनि। अलास्का रेंज आहे, कोस्ट माउंटेन्स आहिनि, सायरा नेवाडा, रॉकी माउंटेन्स आहिनि, मैकिन माउंटेन्स आहिनि, कैनेडियन शील्ड आहे, ग्रेट प्लेन्स, सेंट्रल लोलैंड आहे, कोस्टल प्लेन्स, गल्फ ऑफ मैक्सिको, अटलांटिक ओशन, हडसन बे, बफिन बे, ग्रीनलैंड, डेनमार्क जो हिस्सो आहे। ग्रेट लेक्स में 5 लेक्स आहिनि अमेरिका ऐं कैनेडा के नेचुरल बाउंड्रीज जेको आहे सो फराहम कंदियूं आहिनि, इन खे सेपरेट कंदियूं आहिनि। सेंट्रल अमेरिकन में ॾिसो मशहूरु कंट्रीज़ होंडुरास आहे, ग्वाटेमाला आहे, इन खां अलावा कोस्टारिका आहे, पनामा आहे। कैरिबियन कंट्रीज़ में क्यूबा, जमैका, हैटी, बहामास, वेस्ट इंडीज़ आइलैंड भी में अची था वञनि। बरमूडा ट्रायंगल हिकिड़ो ट्रायंगल आहे जंहिंमें फ्लोरिडा थी अची वञे, बरमूडा ऐं प्यूर्टोरिको अची वञे। हिकिड़ो ट्रायंगल थो ठहे, हिन लाइ हिनखे बरमूडा ट्रायंगल चवंदा आहिनि। थोरो मिस्टीरियस आहे हिते, भई हिन फिल्म तमामु घणी आहे, इलाही सारा जहाज़ बि हिते जेको आहे सो क्रैश कयो आहे ऐं कंदा आहिनि। बहरहाल इहो कॾहिं डिस्कस कंदासीं। हे आहे ट्रायंगल बरमूडा जो। साउथ अमेरिका प्लानेट जो 4th लार्जेस्ट कॉन्टिनेंट आहे, जंहिंमें तक़रीबन 12 इंडिपेंडेंट कंट्रीज़ आहिनि, 3 मेजर टेरिटरीज़ आहिनि, फलकलैंड आइलैंड, गैलापागोस आइलैंड ऐं फ्रेंच गाना। The continent contains the world's highest waterfall, Angela Falls, Venezuela में आहे। Largest river by volume, Amazon River, longest mountain range, Andes, and driest place on the earth, Atacama Desert। यानी कि 4 पंज ॻाल्हियूं ॾाढियूं ख़तरनाक ऐं ख़ासि आहिनि जेके तक़रीबन हर कमीशन में जेको आहे सो ईंदियूं आहिनि। उनमें मेन जेका ॻाल्हि आहे त वॾे में वॾो जेको लार्जेस्ट वाटरफॉल जेको वेनेजुएला में आहे उनखे चवंदा आहियूं एंजल वाटरफॉल। इन खां अलावा लार्जेस्ट वॉल्यूम जे हवाले सां जेका रिवर आहे उहा आहे अमेज़न रिवर। इन खां अलावा ड्राइएस्ट प्लेस ऑन द अर्थ एटाकामा डेजर्ट आहे ऐं लॉन्गेस्ट माउंटेन रेंज इंडीज़ माउंटेन्स उहा बि असांजी साउथ अमेरिका में आहे। इट इंक्लूड द लार्जेस्ट रेन फॉरेस्ट, द अमेज़न रेन फॉरेस्ट, the highest capital city La Paz, Bolivia, the highest commercially navigable lake in the world, Lake Titicaca,
उहा बि इन में ई आहे। हे आहे मैप साउथ अमेरिका जो। ब्राज़ील, पीरू, अर्जेंटीना, चिली, पैराग्वे, उरुग्वे, इक्वाडोर, कोलंबिया, कोस्टा रिका, पनामा, होंडुरास, बेल्स, ग्वाटेमाला, एल सैल्वाडोर, वेनेजुएला। बड़े में बड़ी कंट्री ब्राज़ील। ये आहे फिजिकल मैप ऑफ द साउथ अमेरिका। पीरू, इक्वाडोर, चिली, अर्जेंटीना, उरुग्वे, पैराग्वे, ब्राज़ील। प्लेन मैप एंटार्क्टिका खां पहिरियां थोरो हिन ॾिसी वठूं था।